जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म 21 ले 24 सितंबर के बीच बारिश, मानसून के विदाई, अक्टूबर के पहली सप्ताह म सोमवार के घलो बारिश के संभावना। लंदन के वेस्टमिंस्टर एबे म दिवंगत महारानी एलिजाबेथ द्वितीय के आज होही अंतिम संस्कार। सुप्रीम कोर्ट म सीएए ला चुनौती दे वाले याचिका बर आज होही सुनवाई। अभिनेत्री जैकलिन फर्नांडिस ले मनी लॉन्ड्रिंग मामला म आर्थिक अपराध शाखा करही पूछताछ। लखनऊ म सपा मुख्यालय के बाहर भारी सुरक्षा बल तैनात, विधान भवन तक पार्टी निकालही पैदल मार्च। भारत म कोरोना के पिछले 24 घंटा म 4858 केस मिलिस। मोहाली म यूनिवर्सिटी के वायरल वीडियो कांड के बाद हॉस्टल के दू वार्डन सस्पेंड। राजस्थान, छत्तीसगढ़ के बाद गुजरात कांग्रेस ह घलो राहुल गांधी के अध्यक्ष बने के प्रस्ताव पास करिस। यूपी विधानसभा के मानसून सत्र आज ले होही शुरू। मुंबई फिल्म सिटी के अंदर मृत शावक मिलिस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।